कांग्रेस की कद्दावर नेता रही किरण चौधरी ने राजनीति में मौके की नजाकत देखते हुए भारतीय जनता पार्टी ज्वाइन की। नतीजा, खुद राज्यसभा सदस्य और बेटी श्रुति चौधरी हरियाणा में मंत्री पद को उपलब्ध हो गई। इन तमाम सियासी उपलब्धियों के बावजूद किरण चौधरी के तेवर भूपेंद्र हुड्डा के खिलाफ और अधिक सख्त होते जा रहे हैं। राज्यसभा सांसद एवं भाजपा नेत्री किरण चौधरी ने भूपेंद्र सिंह हुड्डा के खिलाफ अभियान शुरू कर दिया है। तोशाम के गांव झूली में किरण चौधरी ने ग्रामीणों को उलाहना देते हुए हुड्डा के खिलाफ पूरी भड़ास निकाली। लोगों को आगाह करते हुए कांग्रेस की बजाय हुड्डा पर ऐसे कसीदे पढ़े, आप भी सुनेंगे तो चौंक जाएंगे। और भाई, सबको मेरी राम राम। और सब राजी खुशी गाम में? पानी वानी ठीक आ रहा है? पानी ठीक आ रहा है। तो अब ये बताओ, बेटी थारी बन गई मंत्री पानी की, और पानी सबने बराबर मिल रहा है? बढ़िया पानी मिल रहा है, नहीं मिल रहा? तो म्हारो न्यू बताओ, ये क्या बात हुई थी? मैं उलाहना देने भी आई हूँ, जोरदार उलाहना दूंगी भाई झूली में। हाँ, हाँ, बात तो सही है तेरी, हो जाती है। देखो, एक बात सुनो, थारे गाम खातर काम किसने करा, न्यू बताओ। बाबू जी ने करा, बंसीलाल जी ने करा या मैंने करा? और एक श्रुति कर रही है भाई, सच्ची बात है नहीं? और भाई साहब, हमने थारे तै क्या चाहिए? एक ही चीज चाहिए 5 साल में, और वो क्या है? थारी वोट है। एक तो वोट घाल के राजी कोनी, तो फिर हम क्या करांगे भाई, बताओ। तो मेरा कहने का मतलब ये है, एक मिनट मेरी बात सुन लो आप चुपचाप। देखो दुनिया। ये पकड़ लो। जिंदगी में एक बात याद रखना, काम करने के लिए बहुत कम लोग होते हैं और गुमराह करने वाले सारी दुनिया होती है। सारी माताओं बहनों को खास तौर से बता रही हूँ, अपने गांठ बांध लो अपनी चुंदड़ियों के। सच्ची बात बताऊंगी मैं। इसका जो है, मन्ने बेरा थारे गांव में के हो रहा था, बड़ले बड़ले अफसर थे भाई, इब के करा, हुड्डा गैल जो है जमीन जमान वाला सौदा हो रहा था, हो रहा था, नहीं हो रहा था? बताओ भाई सारे, हाँ करो, जो बात है। तो हुड्डा गैल तो बतेरे लड्डू खाए, खाए ना। और फिर थारे को किमे दिया के गाम में, न्यू बताओ। खुद ही लड्डू खाए और खुद ही हो गए पार। तो भाई, जिसने लड्डू खाए वो तो उल्टा करेगा, करेगा। अब मैं जो लड्डू जो थे थारे खातर, लड्डू लान खातर, मैं उसके गैल भिड़ती रहती थी। ये जो सारा विकास का काम जो तुम्हारा करवाया, वो झगड़ झगड़ के, लड़ाई लड़ लड़ के, जब मैं मंत्री थी, जब लेके आती थी मैं। बेरा है ना सबने? बेरा है, नहीं बेरा? सबने बेरा है ना? तो जो लाडू खावे तमने के मैं तमने दे न्यू ठेंगा, उसको तो तम वोट गेरो भाई। हाँ, तो मैं कित जाऊंगी भाई, सही बताओ, कित जाऊं मैं, बताओ भाई। मैडम है। अरे, हाँ, आगे वोट सेवा की धर्मवीर के वोट को चुके, न्यू के न्यू धर्मवीर के आए, आपके वोट सेवा गए सारे पर। सही कह रहा है, सही कहा, बिल्कुल सही कहा, मैं तो हाँ करूँ। देखो सुनो, एक बात सुनो, जिंदगी में मैंने तो ये देखा है कि जो भगवान करता है, बहुत अच्छाई के लिए करता है। मेरा भी पैंडा छूटा भाई, समझ गए? हाँ। और उनने भी बेरा पाट गया भाई, उनके बिना भी सर गया काम, और बढ़िया सरा, सरा बढ़िया नहीं सरा, है ना? तो हम तो यहाँ काम करण खातर आए हैं भाई, किमे लेण खातर कोनी आए। नहीं तो हम भी अपने घरां में आराम से एयर कंडीशन में बैठे हैं। किस बात की कमी है, ये बताओ। हाँ, खाली इसलिए कि चौधरी बंसीलाल जी का नाम रहे ऊपर, सुरेंद्र सिंह का के याद रहे थम सबने, इसलिए भाई खड़े हैं हम, माँ बेटी दोनों की दोनों। पाणी खातर सुबह से लेके शाम तक श्रुति जो है फोन पे लागी रहवै है कि भाई पाणी पूरा जा रहा, नहीं जा रहा, नहीं जा रहा। और एक बात याद रखना, और जो ये इतने सारे तमने जिता के घाले थे, कदी आके थारा हाल चाल तो पूछा होगा? कोनी पूछा? तो तम तो भाई मारे गए, वोट भी गेरी। थारे धोरे है के? एक चीज है थारे धोरे, वो है थारी वोट। और वोट भी तम अगर न्यू गेर दो, आणिये जाणिये के, तो भाई कौन पूछेगा तमने, ये बताओ। सच्ची बात बोलूंगी मैं तो। एक बार भी जी कागजी घरां के बने, अनुरोध करो, टंकी धरवावांगे, अनुरोध करो, टंकी धरवावांगे, हम खोली तो। अरे भाई, जो अपने बाबू का कदी नहीं हुआ। हाँ, चौधरी बंसीलाल जी जिंदा जिंदा रोते रोते चले गए बेचारे, तो वो थारा के कर लेगा, हैं? वो तो बात छोड़ो, उसकी तो बात छोड़ो। तो कहने का मतलब ये है, याद रखना इस बात को, जो उस समय सारे कूद रहे थे ना, कांग्रेस आई, कांग्रेस आई, मन्ने तो बेरा था, मन्ने न्यू बेरा था, ये हुड्डे ने हाथ मिला रखा है नीचे नीचे, जाणो तम, मैं तो खुल के बोलती हूँ। नीचे से हाथ मिला रखा था, सारा कांग्रेसियों को हराण खातर काम कर रहा था। तो कांग्रेस तो आनी ही नहीं थी, मन्ने तो दिख रहा था। और मन्ने न्यू दिख रहा था भाई, एक बारी और रीते रह गए, अपना इलाका जो है 10 साल रीते बैठ गए, इब के और रह गया तो हो लिया काम खत्म। यो हुआ ना, फिर कित्ते आवे था पानी, यो आवे पानी। पीण ने कोनी हो, और पानी कोनी पीण ने तो फिर है के, फिर किमे कोनी। मान गए ना बात को? तो इसलिए मुझे जब ये नजर आया कि ये तो भाई जब बाढ़, वो कहते हैं ना, बाढ़ ही खेत ने खाण खातर हो रही है पूरी, तो भाई फिर क्यूकर बचाया जाए खेत ने, समझ रहे हो? और सारे न्याय न्यू कूद रहे थे कि भाई वो आगे आगे, एक तो ऐसा कमिश्नर था, आगे आगे घर घर काम, घर घर हो लिया था भाई, के नाम उसका, दून। आपने तो उठे भी नहीं, खुड में लगा दिया जी। घर घर हो लिया था अगला। मन्ने तो बेरा था क्या होगा, न्यू ही अपने आप को इन्होंने एक्सपोज करा। सच्चाई है ये। और आज देखो, जो कर्म करता है ना आदमी, सामने आ ही जाता है। आ गया होते ये सारे, आ गया, नहीं आ गया? जिंदगी में कोनी बने। आज 9 महीने हो लिए, राहुल गांधी ने भी उसको परे कर दिया। सही इलाज करा जी इसका मतलब। वो इलाज तो इसका उसी दिन हो लिया था जिस दिन मैं छोड़ के आई थी। सच्ची बात बता रही हूँ। तो आप लोग किसी बाहर वाले की बात मत समझा करो, अपना जो घर का है उसको संभाला करो। घर का आदमी संभालता है, बाहर का कोई नहीं आके संभालता। समझ रहे हो? मानते हो मेरी बात को? बाहर का कोई नहीं संभालेगा, घर का संभालेगा। और घर के वाले घर ने ही तम जूत मार मार बजा दो तो फिर भाई, फिर नेता के तो किमे जाओ कोनी। हार भी गए तो के अपना घरां है। क्यों भाई, सच्ची बात है कि मैं अपने तो किमे फर्क पड़ कोनी, लेकिन जो जीत गया तो मौज और हार गई तो मौज, है ना? तो इसलिए इन चीजों को ध्यान रखो।